हमरा पे जे अंगुरी उठैबे त तोरा दहिया के हड्डिया करे क देब। कि हमरा पे जे अंगुरी उठैबे त तोरा दहिया के हड्डिया करे क देब। अहि जाति के पंडिते बेटा, अगर पंडितान के बारे में उल्टा सीधा बोलबे त तोर माई बहिन एक क देब। हमरा से जानी लगी है ये बेटा, जाति में हम पंडितान हई। अरे इस सहजनवा गोरखपुर के सर्वेश लोहार हवे कि इस सहजनवा गोरखपुर के सर्वेश लोहार हवे। इनकर एगो अलगे रोल रहेला। आ बेटा इनसे होशियारी तनी बच के, काहे कि इनकर दिमाग हरदम आउट ऑफ कंट्रोल रहेला। तेरा बोलबे तो रख दे हम फांस के। हिरान के ना बबुआन के माल होई हम छोरा लोहरान के। अरे दू कौड़ी कलर की सुन, भौकर भौकर बोलत रे, काथे में हमरा देरी ना लगी। निषाद है जिला बेतिया के, टंगा जीबे ते उसे तिया में। निषाद जी के लइका के दिहबू, माल 100 साल जियबू।